के हमरा बारे में ए तू छे बउआ कैला हमरा बारे में तू कौन छे हैं तू कान कान के तो अपना नोर से हमरा बारी के घिनेने छे के लाज शरम तोरा नहीं होची के हमरा बारी में आइल छे हैं काका कैला ना बोजी छे हमर माई के हमरा बहुते याद आवे कैसे करना चाहिए ए तोरा माई के याद आवे छो के जिंदे में तो अपना माई के खा गेली अब कान के की होतो ए ओतबे लाज शरम हो ना तो जो ना तू मर जी है कोनो इंडा में डूब जी है नदी में दहा जाए आ नहीं होई छौ तो कम से कम फांसी तो घर में लाग सके छे ना सीधे चल जेबे तो अपना माई ल कैला कोनी छै धरती पर रह के झूठे फुसे के ये नेप ढारने छे लोग के देखावे छी कि हम कान के माई के याद करे छे चल गला हम हमरा बारी में से ई आई के छोड़ी आइले देखावे कान मार मेर गेलो तैला कोना के ई दे चले जे हवा झूठे के लोग के देखे न काम धंधा करते से नहीं होय छे आ कहां बारी में आके कहने है कत धैली जरना हम रे हम समझा में रहियो रे बउआ बियाह हुआ नहीं कर बेटी के दुख होतो तोरा दुख होतो घर तबाह कर देतो अब भेलो ना अब झेल गई काकी सही बात तू कहे छी तोरा सबके बात रही हम मान लेने वही दिन में ताई हमर बेटी एते दुख नहीं कटे की कहियो काकी हमर बेटी के जभी तभी मारते पीटते रहे छी कामे काज करबित रहे छी रे कथि करबी सतबा सतबे होय छौ कतबो तू ढोल भी पत्थर भी तो सतबा ओकरा दुख देबे करतै आ ई तोरा झेलही पर मान गेली बात के मान गेली कि सतबा कहियो अपना नहीं होय छी सतबा सतबे होय छी ले काके कैला तू बात याद करके हमरा हमरो कना देले जाय छी घरे देखी बेटी के की केना है जो अब झेलत रह बजाबत रह धरती पे तेरा सबके जिए के अधिकार है बाबू सब क्या है लेकिन हमरा नहीं हमर माई नहीं दुनिया में तो हमरा के ना रहता माई ना हो बाबू हो ना हमरा जिंदगी जिंदगी तू मर जाबे के कौन बाप के बर्दाश्त होती जे बाप जिंदा रहते संतान चल जाते दुनिया से हमरा छोड़ा बाबू हमरा मरता तू बियाह का कमरा में दुख द देला बिन बियाह के खुश रह ना तू मरे चाहे छे ना तो सुन तोरा से पहले हम मर जाए जी हम इस दुनिया से चल जाए तब तोरा जे बोलू तो से कभी हम ही नहीं रहबे दुनिया में लगे बेटी बाबू नहीं बेटी हमरा मारे दे तोरा हमरे कारण से ते तू कोना तो हमरे मारे दे हम जब मर जाबो तो तोरा सुख भा जा तू बेटी बाबू नहीं ना तू जीवन चाहे छे ना तू हंसी खुशी रह चाहे छे तू अपन जिंदगी जीवन चाहे छे ना तू पढ़े चाहे छे ना तोरा हम पढ़ाबो तोर बाप अभी जिंदा ऊपर होतो तोरा जत्ते मन पढ़े के पढ़ तू पढ़ लिख के बड़का आदमी हो उ जे डनिया वो डनिया के दिखा दे तू जो बड़का आदमी बन जाबे पढ़ लिख के बेटी तो वो डनिया ही तोरा पैर में गिर के तोरा से माफी मांग तू चुप चल मुकान पहुंच काम धंधा वो ना
धंधा पड़ले बुझाइए आय ई पिट्ठी पर बैक टाइम का कता गेल छली आय पढ़े गेल छली माई पढ़े के कल को पढ़ा जा लगी घर के काम धंधा पड़ल है अच्छा ऑफिसर में आय ऑफिसर के डॉक्टर कथि मन भी जे पढ़ा जा के कहल को पढ़ा जा लगी बोल के कहल को बाबू बाबू के कहानी में तो आने नहीं चलियो आ ते कर बेटी जाय छ पढ़ कथि बन उसको पढ़ हमरा से बिना पूछे तोरा हजार बाजी कह जे एगो घर नहीं उठा तो तू पढ़ चल गेले आय मंदार मर गेले हमरा कपड़ा में साग दल को आय केहन जगह जेहन मंदार कत लगे के मारे छिए कथि लागे मारे छिए ई पढ़त के कल के कह लागी हम का लिए जाए के लागी कोढ़ी में तोरा एते हिम्मत भ गेल जे हमरा से बिना पूछले तू गार्जियन बन गेले तोरा खुद के जिया के लागे अधिकार नहीं तोरा देने छिए बस करू ई आके मुंह से शोभा नहीं दैया हम हमर बेटी से आके दुख बुझाइए नहीं तो ठीक है हम हमर बेटी ओई घर से चल जाती तब तो छाती जुराइत ना आ तब तो फेल से राम ना बेटी ओई घर में तोरा न हो गुंजाइश चल जब तक हम रहब तब तक तू रहिए जेना हम रहब तेना तू रहिए जे हम खाइब से तोरा खियाबो लेकिन ओई घर में न रहिए तू चल ए जाय से पहले ये को बात हमर कान खोल के दुनु सुन ले आज तू ए घर से निकल ले तो दोबारा ए घर में आवे के मौका नहीं देबो कभी नहीं घर में आइब हम बुझबै कि ई घर वाला मर गेल सेनुर मांगे सुध सब पचलू हम अपन बेटी साथे जिंदगी काट लेब आ मर जाब कट जाब दुख दनिया सुन जानबो करबे कि फना मर गेलै त यहां एको गो आंसू नहीं बहा चल बेटी चल जा देख छु कई दिन तोरा बाप बेटी के बाहर में गुजारा चली हो फेर घुर फिर के घर में आइबे करबे आ जाय दिन घर में ले न लात से लतियैलो तो हमरो नाम छनरपुर वाली नहीं से बुझ राख